कहाँ पोजीशन है? ठीक है, बहुत अच्छा बैठा है, लेकिन नक्शा बन जाता। रास्ता चलने के लिए मुसाफिर को तमाम हो, रास्ता चलने के लिए मुसाफिर को तमाम हो, जितने भी भाई बहन आए हैं उनको मेरा सलाम हो। कॉमेडी आदमी है कि अगर गलती से कोनो मुंह से निकल जाते तो माफ करवा और आवे जाले रास्ता साफ करवा। इतना बड़का मैदान है फिर भी मोटरसाइकिल उधर करिए हिने करिए, यहाँ जगह तो बहुत है, जने खाना करे तो उनका दिक्कत है। अभी शुरू है, अगला राउंड में सुनावन। अभी गाना गावत है कैसा हिया कर व्यवस्था बहुत टाइट है, हिया कर व्यवस्था बहुत टाइट है, काहे कि हिया खाली खान जाइत है। हिया कर व्यवस्था बहुत टाइट है, काहे कि हिया किसिम किसिम कर जाइत है। और जरूरत से ज्यादा वॉलंटियर है, जरूरत से ज्यादा वॉलंटियर है, कहीं लाल है कहीं पियर है, काम करे से ज्यादा ध्यान देवत है कि कने हमार डियर है। और एगो में दूगो सियर है, नहीं भेटाले बेटा पिछुआ धरे बियर है। बेटी छुआ मन बैठल है पाइत में, ज्यादा किचन ना करवा नहीं तो स्वागत हो लाइट में। हसीनों का जिंदगी है बिस्कुट और केक पर, और टेम्पो ड्राइवर का जिंदगी है क्लच और ब्रेक पर। हसीनों का जिंदगी है बिस्कुट और केक पर, और ड्राइवर का जिंदगी है क्लच और ब्रेक पर। और लेस रहा मरद के जानी मारे बेलना फेंक कर। कैसा आजकल बेटा छुआ हथुन चाहे बेटी छुआ हथुन, कोई नहीं सोचती ला कि बूढ़ा वैसे, सब सोचती ला कि जवाने रहता लिए तो बड़ा अच्छा रहे। तो कौन मजा हो अरे बैठा नहीं पी पी के व्यवस्था मिल रहा है ना, हाँ लोग का गाँव है व्यवस्था नहीं। तो तीन गो भी मामले में बेटी छुआ ज्यादा आगे हथुन। तीन गो बेटी छुआ ट्रेन में सफर करत रहथुन, एगो कर उम्र 40 साल, एगो कर 50 साल, एगो कर 30 साल रहे। तो तीनों में जान पहचान हो गए, तो मन पहले ध्यान उम्र में देखुन। तो 40 वाला 50 वाला कहले तो हर उम्र कितना होलो न, तो 50 वाला कहले हम तो हे 40 बरस हो रहा है, 10 साल का झूठ। तो 40 वाला कहले हम तो बता लियो, तो हम अपन उम्र बताओ, वो भी कम नहीं रहे, कहले हम तो हे 30 बरस हो रहा है, बहुत 10 साल का झूठ। तो दुयो 10 साल का झूठ बोल रहे, तो 30 वाला कहला थी हमें तो बता लियो, तो हम अपन बताओ, वो भी काम नहीं रहे, कहले हम तो है 20 बरस हो रहा है, बहुत 10 साल का झूठ। तो ट्रेनवा के नीचे वाला सीटुआ में बैठल रहतुन, एगो 20 बरस का छोड़ा ऊपर बैठल रहे, उमन कर बतिया के सुन के उमन कर गोदिये में गिर गए। तो उमन कथी ले कहाँ हो लगे, तो छोड़वा कहे ना हम एखन जन्मे लगी है, उमन से ज्यादा जो। एगो पढ़ल लिखल बेटी छुआ रहन, ओकर आदमी रहे अनपढ़। एक दिन अपन आदमी के इंग्लिश में समझा रहा है, कहे देखिए जी आप मेरा हस्बैंड लगते हैं और मैं आपका वाइफ लगती हूँ, आप मेरा हस्बैंड लगते हैं और मैं आपका वाइफ लगती हूँ। तो एगो अनपढ़ बेटी छुआ ओकर बतिया के सुन ले। ओकर आदमी जब काम करके आए तो अपन आदमी के इंग्लिशे में कहे ना देखिए जी आप मेरा हैंडपम्प लगते हैं और मैं आपका पाइप लगती हूँ। चलो भैया ठीक है, बीच बीच में धारी धारी गावे गोलवारी, पोठी मच्छर उलट पलट देवे ललकारी, केतु मच्छर बाला पिंधे माथे फूलमाला, मुंगरी तो पैरी बांध लिखे गीत काला, बुआरी रखवारी करे बने द्वार पार, सोर माछ मोल गाथे हरा पीला लाल। बॉम्बी मच्छर लांबी लांबी केस चीरे झारे। ईचा मच्छर मुँह छेठे दिया बत्ती बारे। टेंगरा तो डोंगरा फैला गुरु घी तेल। डुग डुग या डुगुर डुगुर आगे पीछे भेल। जिया मच्छर हियक सुन कोनो हो जाओ। दिन भर हुलुक मुलुक देखत रहे गाँव। खकरा तो लतरा से गने 10-5। कोर कोरी बाँह झड़ी छलक छटा नाच। चौक बाबू भोंक देखाय कने मिली घूस। गरीब चाहे अमीर रह खून लेब चूस। बेंग राजा कहे मर झारखंड अलग। बेलती रानी आग चोरा कहे सलग सलग। जब जब का न्योता है आओ सब झूठ। शेख डोमन अली कहे मैत रहो फूट। तो आपस में फूट नहीं रहना है, ऐसने मिलजुल के प्रोग्राम करना है और हम इनके बुलाना है और दम तक मुर्गा और भात खिलाना है। धन्यवाद।